कुड़मी कुर्मी, इबड़र का इबड़र ही बेसे और हूँ आलर नेकी ST category नू शामिल मना बेद्दा लगनर। इबड़र ही हालात एन्ने मंजकी केरकी रई। एकासे का ओन्टा ख़द्दस मुन्धारे क्लास काला बेद्दादस, लेकिन आस उर्मी विषय नू फेल रअदस। ना तो हिन्दी नू पास मंजस, ना तो गणित नू पास मंजस, ना तो सामाजिक अध्ययन नू, ना तो विज्ञान नू, ना तो अंग्रेजी नू पास मंजस। तो एन्ने हालात नू ख़द्दस कभी भी मुन्धारे क्लास काला पोल्लोस। आ ख़द्दस ही ती असरा नन्ता रई काता रई कि आस दव लेखे पढ़ोस अरा उर्मी विषय गन का आस पास मनोस। पहें कुर्मिर ही हालात ई ख़द्दस बेसे मंजा केरा। तो आ ख़द्दस बअस कि एंगन मास्टरर दिकिम फेल नंजर चिच्चर। एन केरका पाली पास मंजकचकन, एन आ विषय नू पास मंजकचकन। लेकिन मास्टरर किम एंगन फेल मंजर की मास्टर एंगन मुन्धारे क्लास काला मल्ला चिअना। एन्ने बेसे बआ लगदस। तो ई ख़द्दस अक्कुन बआ लगदस कि एन मास्टरिन लओन पसओन, एन मुन्धारे जे क्लास नू रअनर are class तारिन एन लओन पसओन, और एन स्कूल नन चलरआ मल चिओन एन, एन्ने बेसे बअदस, और आस झगड़ा नना लगदस मुन्धारे क्लास काला गे। तो ई जे ख़द्दस एका ओतस कि फेल मनादस और मुन्धारे क्लास काला पोल्ला लगदस, ई ख़द्दस बेसे हालात जे कुड़मिर रअनर, कुड़मिर बेसेम और हूँ जे आलर रअनर एका ओतर की ST category नू शामिल मना बेद्दा लगनर, अबड़ार ही हालात रई। तो नीम अख़ा ओंगदर कि कुड़मिर पाँच ठू जे क्राइटेरिया रई मला आदिवासी सूची नू शामिल मना गे, आ क्राइटेरिया नू इबड़ार बिल्कुल फेल रअनर, ओन्टा हूँ क्राइटेरिया नू ईर पास मा मन्नर। अन्नु ही रेल टेका डहर छेका ननर की ईर मुन्धारे जे कि ST category रई मला अक्कुन आ ST category नू ईर शामिल मना बेद्दनर। तो इबड़ार ही हालात आ फेल मंजका ख़द्दस बेसे मंजा केरा।